अथ श्रीविष्णु षट्पदी स्तोत्रम्। अविनयमपनय विष्णु दमय मनशमय विषय मृगतृष्णां भूतदयां विस्तारय तारय संसारसागरतः। दिव्यधुनी मकरन्दे परिमलपरिभोगसच्चिदानन्दे श्रीपतिपदारविन्दे भवभयखेदचिदे वन्दे। सत्यपि भेदापगमे नाथ तवाहं नमामकीनस्त्वम् सामुद्रो हि तरङ्गः वचनसमुद्रो न तारङ्गः। उद्धृतनघनघभिदनुज दनुजकुलामित्रमित्रशशिदृष्टे दृष्टे भवति प्रभवति न भवति किं भवतिरस्कारः। मत्स्याधिभिरवतारैः अवतारवतावता सदा वसुधां परमेश्वर परिपाल्यो भवता भवतापभीतोऽहम्। दामोदर गुणमन्दिर सुन्दरवदनारविन्द गोविन्द भवजलधिमतनमन्दर परमं दरमपनय त्वं मे। नारायण करुणामय शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षट्पदी मदीये वदन सरोजे सदा वसतु वदन सरोजे सदा वसतु इति श्रीमत्परमहंसपरिव्राजकाचार्यस्य श्रीगोविन्दभगवत्पूज्यपादशिष्यस्य श्रीमच्छङ्करभगवतः कृतौ श्रीविष्णुषट्पदी स्तोत्रं सम्पूर्णम्।